क्लास 4 पोस्टें आस्तै नेईं लैते जाङन इंटरव्यू। गवर्नर दी अध्यक्षता च स्टेट एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल दे फैसले दा लोकें कीता स्वागत। महबूबा मुफ्ती दे 1987 दे हालात आह्ले बयान उप्पर बक्ख-बक्ख पार्टियें दे लीडरें दी कानूनी कार्रवाई करने दी मांग। ते उधमपुर च 5 ब'रें पैह्ले शुरू होए दा स्टेडियम दा कम्म नामुकम्मल, खडारियें च निराशा ते नाराजगी। गवर्नर एन एन वोहरा हुंदी अध्यक्षता च होई दी स्टेट एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल दी मीटिंग च फैसला लैता गेआ जे क्लास 4 पोस्टें आस्तै इंटरव्यू नेईं लैते जाङन। इ'नें पोस्टें आस्तै सर्विस सिलेक्शन बोर्ड मतेहान कराइयै पास होने आह्ले कैंडिडेट्स चा सिलेक्शन करग। इस फैसले दा जम्मू वासियें स्वागत कीता ऐ। समाज दे सब्भै तबकें दे लोकें आखेआ जे इस प्रक्रिया कन्नै भाई भतीजावाद ते करप्शन खत्म होग। लोकें आखेआ जे कुसै गी फेयर सिलेक्शन दे प्रति कोई जालोखाला नेईं रौह्ग। जेह्ड़ी क्लास फोर्थ एम्प्लॉई दी भर्थियें दे उप्पर उ'नें कीता ऐ, एह् बड़े गै welcome करने आह्ली गल्ल ऐ, क्योंकि एह्दे कन्नै इक ट्रांसपेरेंसी बी बधदी और जेह्ड़े बच्चे अकैडमिक्स च अच्छे क्वालीफाई करदे, अच्छे नंबर लैंदे, उ'नेंगी बी एह् मन च रौंह्दा कि नेईं, असें अगर पढ़ाई शैल कीती ही ते सानूं अच्छी नौकरी मिली गेई ऐ। बड़ा स्कोप रौंह्दा हा फेवरेटिज्म दा, सिफारिश दा, और जेह्ड़े मेरिटोरियस लोक क्लास 4 पोस्ट आस्तै बी होंदे हे, उं'दा हक कुतै ना कुतै खाया जंदा हा। ते जेह्ड़ा गवर्नर साहब ने आर्डर कड्ढेआ ऐ, एह् बेसिकली मैरिट प्रमोट करने आस्तै कड्ढेआ ऐ और फेवरेटिज्म और सिफारिश गी खत्म करने आस्तै कड्ढेआ ऐ। इक ते जेह्ड़ी गल्ल ऐ कि जिसलै साढ़ा बच्चा रिटन च पास होई जंदा हा, ओह्दे बाद जेह्ड़ा इंटरव्यू देन जंदा हा, ओह्दी खौफ होंदा कि पता निं केह् पुच्छना, केह् निं होंदा। ओह् अच्छे नंबर लैने दे बावजूद रेही जंदा हा। और जेह्ड़ा धांधली मचदी ही इं'दी, ओह् धांधली खत्म होई जा। बड़ा अच्छा कदम चुक्केआ एह्दे बिच। एह् जेह्ड़े पैह्ले बड़ियां धांधलियां होंदियां हां, बच्चे जेह्ड़े हे ओह् लाइन बिच लग्गे रौंह्दे हन, ते हून जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ा मैरिट बेस पर जेह्ड़ा करी ओड़ेआ, एह् बड़ा अच्छा कदम ऐ, में इसी अप्रीशिएट करना। एह्दे च साढ़े रियासत जम्मू कश्मीर दे नौजवान घट्ट पढ़े लिखे न और क्लास फोर्थ दी नौकरियां पाने आस्तै उ'नेंगी इक इंटरव्यू दे बी दौर चा गुजरना पौंदा हा और ओह्दे उप्पर बड़ी गल्लां होंदियां हां कि करप्शन जां भाई भतीजावाद होंदा ऐ। में समझना इस फैसले ने ओह् सारियां चीजां इक पास्सै रक्खनियां न और साढ़े जेह्ड़े घट्ट पढ़े लिखे नौजवान क्लास फोर्थ दी नौकरियां तुप्पने ताईं दर-दर जेह्ड़ा न भटकदे हे, में समझना कि उं'दे आस्तै इक बहुत ही बड्डी इक में समझना जित्त। रियासत दी साबका मुक्खमंत्री महबूबा मुफ्ती दी पार्टी पीडीपी च अंदरूनी बगावत ते पार्टी च होआ'रदी त्रुट्ट-भज्ज दे मद्देनजर उ'नें पुट्ठा सिद्धा बयान देई ओड़ेआ। अपनी हुकूमत डिग्गने दे कारणें दी स्हेई समीक्षा करने दी थाह्‌र उ'नें सैंटर गी धमकी दित्ती जे रियासत च 1987 आह्ले हालात बनी जाङन ते सलाहुद्दीन ते यासीन मलिक जनेह् लोक पैदा होङन। महबूबा मुफ्ती दे इस बयान उप्पर बक्ख-बक्ख पार्टियें दे लीडरें प्रतिक्रिया प्रकट करदे होई आखेआ जे उ'नें लोकें गी भड़काने आह्ला बयान दित्ता ऐ। उं'दा आखना ऐ, महबूबा मुफ्ती दे इस भड़काने आह्ले बयान दे मद्देनजर उं'दे खलाफ कनूनी कार्रवाई होनी चाहिदी ऐ। सी ओह् सारे लोक जेह्ड़े ओह् मुतमईन से, पीडीपी कन्नै बी खुश से, पार्टी प्रेसिडेंट कन्नै बी हे, और थोह्ड़ी बहुत अगर कोई दुखी बी हे। और अज्ज यकायक ऐसी केह्ड़ी गल्ल बनी कि ओह् लोक इतनी संख्या च इस तरह बोला दे न, उसदी गल्ल ठीक ऐ उस हद तक, लेकिन एह् गल्ल करना इक किस्म दा उकसाना बी ऐ कि लोक जेह्ड़े नौजवान जेह्ड़े कश्मीर दे कुछ नेता जेह्ड़े न, एह् गल्ल जेह्ड़ी ऐ मनफी राजनीति करदे न, जेह्दे बारे इक नौजवानें दे माइंड उप्पर, दिमाग उप्पर गलत असर जंदा ऐ। बहुत ही निंदनीय बयान महबूबा मुफ्ती दा। इक अपने आप गी मेन स्ट्रीम पॉलिटिकल पार्टी आखदे न ओह्, जेह्ड़ा संज्ञान बी जेह्ड़ा ऐ भारत सरकार गी लैना चाहिदा ऐ कि किस तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ पूरे निज़ाम गी इक धमकाने दी कोशश कीती जाए करदी ऐ, क्योंकि एह् ते इक सिद्धा सिद्धा देशद्रोह दे दायरे च आई जंदा ऐ। प्रदेश दे सर्वोच्च पदों पर बैठने आह्ले लोक जिसलै इ'यै जेह् बयान दिंदे न ते अपने आप च लोकें च इक बड़ा गलत मैसेज जंदा ऐ कि ऐसे लोक कोई बी ऐसा बयान देने कोला पैह्लें जेह्दे कन्नै साढ़े देश दी अखंडता गी चोट पुज्जे, जेह्दे कन्नै साढ़े प्रदेश दा नुकसान होए, जेह्दे कन्नै साढ़े और खास तौर पर जम्मू कश्मीर दी, कश्मीर दी परिस्थिति इसलै ऐसी ऐ कि ऐसे किसी किस्म दे बयान जेह्ड़े न, इससे अस्थिरता पैदा कर सकदे। साबका मंत्री ते प्रदेश कांग्रेस कमेटी दे जनरल सैक्रेटरी शब्बीर अहमद खान होरें पीडीपी बीजेपी दी साबका सरकार पर रजौरी कन्नै मतरेआ सलूक करने दा इल्जाम लाया ऐ। न्यूज़ 18 कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे पीडीपी बीजेपी दी रली मिली दी सरकार दे दौर च रजौरी दी डेवलपमेंट बक्खी कोई ध्यान नेईं दित्ता गेआ। सारे तरक्कियाती प्रोजेक्ट पैंडिंग पेदे न। शब्बीर अहमद खान होरें प्हाड़ी लोकें दे मसले बी हल नेईं होने दा साबका हुकूमत पर इल्जाम लाया। जितने भी बड़े बड़े प्रोजेक्ट्स हैं, इक पर भी मैं कहूँगा कि कम्म जेह्ड़ा मुकम्मल नहीं कीता गया, पैसा पेआ दा उस्सै दा पेआ दा। और जितनी रोड्स सन, जितनी बिल्डिंगां सन, उन्हां दे उप्पर जो है कोई पेशरफ्त जेह्ड़ी है ओह् नहीं होई है। तो इस वास्ते इस सरकार जेह्ड़ी पीडीपी और बीजेपी दी सरकार सी, इस विच मैं कहूँगा कि रजौरी और खासकर जितना भी साढ़ा प्हाड़ी बेल्ट है, रजौरी पुंछ जेह्ड़ा कि उस विच मैं कहूँगा कि सरे फरिस्त है, इत्थै बहुत बड़ा नुकसान है। पीडीपी और बीजेपी दौरान विच रजौरी पुंछ दे नाल सौतेली मां जैसा सलूक जेह्ड़ा ओह् साल 2013 च उधमपुर च सुभाष स्टेडियम दी शुरुआत कीती गेई ही। जिले दे खडारी बड़े खुश होए हे जे स्टेडियम बनी जाने दे बाद उ'नेंगी अपने-अपने स्पोर्ट्स टैलेंट गी सुआरने दा मौका थ्होग ते ओह् स्टेट ते नैशनल लेवल दे मुकाबले च हिस्सा लैने दे काबल होङन। लेकिन उं'दी सारी मेदें उप्पर पानी फिरी गेआ। 5 ब'रे होने गी आए, स्टेडियम दा कम्म पूरा नेईं होई सकेआ। खडारियें आस्तै जेह्ड़ी स्हूलतां चाहिदियां न, ओह् स्हूलतां उपलब्ध गै नेईं। बरखें च स्टेडियम अंदर छड़ा चिक्कड़ ते पानी दे तलाऽ बने दे न। स्टेडियम दा कम्म मुकम्मल करने ते सारियां स्हूलतां उपलब्ध कराने च रियासत दी साबका सरकार नाकामयाब रेही। बीजेपी दे मंत्रियें ते विधायकें बी इस बक्खी ध्यान नेईं दित्ता ते नां गै स्पोर्ट्स काउंसल ने कोई कदम चुक्केआ। नौजवान खडारियें च निराशा बी ऐ ते मुतलका अधिकारियें खलाफ रोह् रोसा बी। अस इत्थै सुभाष स्टेडियम खेलने ते इत्थै कोई फैसिलिटी निं ऐ। जैलूं इत्थै बरखां लगदियां ते इत्थै छड़ा पानी किट्ठा होई जंदा ते अस नेईं खेली सकने। अस एह् गै मंगा चाह्न्ने कि इत्थै साढ़ा स्टेडियम शैल होई जा ताकि अस खेली सके इत्थै। अस मंग करना चाह्न्ने कि एह् जेह्का इंडोर स्टेडियम इसी बी साफ कराओ ते एह् जेह्का स्टेडियम ऐ इसी बी पूरा साफ कराओ। 5-6 साल होई गे इसी दिखदे कि एह् बना दा, बना दा, पर हाली तोड़ी नेईं बनी पाया। नाड़े जेह्के शीशे न ओह् बी भज्जी दे, ना इत्थै फ्लोर पाया इ'नें, ना कक्ख बी निं, कोई फैसिलिटी निं दित्ती असें। इ'नें पूरा स्पॉइल करी ओड़ेआ बच्चें दा फ्यूचर। टॉयलेट दी फैसिलिटी नेईं ऐ ते होर इत्थै असें ग्राउंड पानी देने आस्तै पानी निं ऐ बिल्कुल। अभिनव थिएटर जम्मू च नटरंग थिएटर ग्रुप आसेआ च'ऊं ध्याड़ें दा थिएटर फेस्टिवल शुरू कीता गेआ। अज्ज पैह्ले रोज कौआ चला हंस की चाल दा मंचन कीता गेआ। नटरंग ग्रुप ने हर म्हीने च'ऊं-च'ऊं ध्याड़ें दा फेस्टिवल करोआने दा फैसला कीता ऐ। जैसा कि हमने आपको पहले बताया था। मनरेगा मुलाजमीन डोडा दा प्रोटेस्ट अज्ज 11वें ध्याड़े बी जारी रेहा। मनरेगा एम्प्लाइज अपनी नौकरियें गी पक्का कीते जाने दी मंग करा 'रदे न। उ'नें कलम छोड़ हड़ताल बी कीती। मनरेगा मुलाजमें असिस्टेंट कमिशनर डेवलपमेंट ऑफिस डोडा दे सामने शांत ढंगै कन्नै प्रोटेस्ट कीता। उ'नें साबका हुकूमतें पर जॉब पालिसी नेईं बनाने दा इल्जाम लाया। उं'दा आखना हा जे हाईली क्वालीफाइड होने दे बावजूद उं'दा भविक्ख अधर च लटका दा ऐ, जद के उ'नें मैह्कमे दी सेवा करने च कोई कसर नेईं छोड़ी। मनरेगा मुलाजमें गवर्नर होरें गी अपील कीती ऐ जे ओह् उं'दी मंगें गी पूरा करन ते जॉब पालिसी बनान, तां जे उं'दे मुस्तकबिल पर बने दा खतरा टली जा। गांधीनगर गोल मार्केट शॉपिंग हब ऐ। एह्दे अलावा लोक इत्थें अपनी मनपसंद खाने दी हट्टियें दे स्टालें उप्पर बड़ी गिनतरी च औंदे न। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ कूड़ा करकट जमा करने गितै इक गार्बेज कंटेनर बी रक्खेआ गेदा ऐ, लेकिन लोक अपनी आदत थमां मजबूर कूड़ा करकट कंटेनर च पाने दे बजाए ओह्दे आस्सै-पास्सै पेई दी खाल्ली जमीन उप्पर सुट्टी ओड़दे न। इस कूड़े करकट पर कां ते कुत्ते आइयै इसगी होर मता खलारदे न। सफाई कर्मचारी बी कदें कदाई गै आइयै सफाई करने दा स्हान करदे न। कूड़ा करकट ते गंद खिल्लरने करी ऐसी बदबू हर बेल्लै औंदी ऐ जे साह् लैना मुश्कल ऐ। खाने पीने आह्ले शकीन लोकें गी खाना पीना किन्ना हाइजीनिक थ्होंदा ऐ, अंदाज़ा लाया जाई सकदा ऐ। कूड़े ने महाराज बड़ी स्मैल फैलाई। दिक्खो थुआढ़े सामनै कां किन्ने बैठे दे न, पानी जम्मे दा ऐ, ओह् दिक्खो, कूड़े दे ढेर दे ढेर लग्गे दे न। और इ'नेंगी कोई परवाह निं ऐ जनता दी, कोई बमार होग, दस्त लग्गन, उल्टियां आनगियां। तुस दिक्खो, इत्थै इन्नी स्मैल ऐ, बुरा हाल ऐ। मिगी लगदा निं कि इत्थूं खाइयै जाने दे बाद कोई बंदा सेह्तमंद रौंह्दा होग। कूड़ा और छड़े एह्दे च कीड़े बी पेदे होने, तुस दिक्खेओ, पानी ओह् हिल्ला दा बिच, सलसल करा दा। ते मतलब बमारियें दा गै घर ऐ, होर है केह् ऐ? ते म्युनिसिपैलिटी चाहिदा कम से कम कि जां ते इसी कोई भरियै दोबारा। जम्मू शैह्र च गड्डियें दी संख्या गी दिखदे होई आखेआ जंदा ऐ जे एशिया च एह् दूए स्थान पर ऐ। इस करियै ट्रैफिक गी सुचारू ढंग कन्नै चलाने गितै ट्रैफिक लाइटें दी लोड़ मसूस कीती जा'रदी ऐ। ट्रैफिक गी रेगुलेट करने लेई नमीं टैक्नोलाजी आह्ली इंटैलीजेंट लाइट्स गी जम्मू च 14 स्थानें पर लाने दा प्रस्ताव हा, लेकिन किश गै थाह्रें पर लाइटां इंस्टाल कीती गेइयां। मेरी इक गुजारिश दी सरकार कन्नै एह् ऐ कि तुस पैह्ले लोकें अवेयर बी करो। कोई चीज अगर तुस एग्जीक्यूट करदे ओ जम्मू कश्मीर च, कोई स्टेट, जम्मू च या कश्मीर च बी, as far as traffic system is concerned, तुसें पैह्ले लोकें गी जागरूक करना बड़ा जरूरी ऐ इस बेल्लै। और लोक जागरूक नेईं ऐ। ट्रैफिक लाइट्स बी बड़ी मतियां मतियां ट्रैफिक लाइट्स बी खराब न, ते उप्परों आइयां ऑटोमैटिक लाइटां, एह् बी निं चला करदियां। ते मेरी इं'दे कन्नै इक अपील होर ऐ कि ट्रैफिक लाइट्स बी ठीक करो, ते कन्नै कन्नै ट्रैफिक डिपार्टमेंट बी चाहिदा कि तालमेल बनाइयै सरकार कन्नै रक्खै ते लोकें गी एह्दे बारे जागरूक करै। गौरमेंट ने बड़ा अच्छा सोल्यूशन कड्ढेआ इंटैलीजेंट ट्रैफिक लाइट्स दा, जेह्ड़ी कि लग्गी बी गेदियां न काफी हद तक पूरे जम्मू बिच, पर ओह् प्रॉपरली कम्म निं करी पा दियां। ते जिन्नी देर तक ओह् प्रॉपरली कम्म निं करङन ते लोक ओह्दा फायदा निं उठाई पाङन, ते ट्रैफिक दी मिगी निं लगदा कि जिस स्हाब कन्नै सिचुएशन अच्छी होई सकदी ऐ, ओह् होई जाएगी। जब तक